काजल जी हमर तीर बैठे हे भाई, और एती फिल्म के शूटिंग, दूल्हा राजा के शूटिंग होवत हे, हीरोइन ओमे। काजल जी, कौन से नंबर के पिक्चर आप पहले जानबो हम? पहली बात तो आप सबो झन ला जय जोहार, काजल सोनबेर के तरफ से। और ये मोर अभी तक के शूट में पांचवा फिल्म है और रिलीजिंग में एक फिल्म रिलीज हो चुकी है और कंटिन्यू अभी चारों फिल्म रिलीज हो रही है। अच्छा, हम सुनेन भाई कि आपसे पहले कोई और हीरोइन से बातचीत चलत रहिस हे, आप ला हम एक्सीडेंटल हीरोइन मानथन, एकर बारे में कुछ नॉलेज है आप ला? नहीं सर, एकर बारे में मोला जानकारी नहीं रहिस, मैं तो आपे के मुंह से एला सुनत हंव अभी। कैसे टाइप के रोल है एमे, का है, थोड़ा हम समझना चाहबो फिल्म में आपके दूल्हा राजा में। दूल्हा राजा मतलब एक बहू ला जो प्रताड़ित करथे, ओकर बाद वो जो सास ससुर रहिथे वो अपन बहू ला प्रताड़ित करथे, लेकिन ओकर बहू भी तो कहीं जाथे ना बहू बन के। तो वो चीज एमे दिखाए गए कि मैं एक बहू हूँ, मैं भी, मतलब मैं एक बेटी हूँ और मोला, मैं जब ससुराल, जब मोर शादी हो जाथे तब मोला प्रताड़ित करे के थोड़ा से सीन है, बाकी ऐसे मोला प्रताड़ित नहीं करे जाए, लेकिन मोर जो मम्मी पापा है वो मोला ये चीज दिखही। पहला जो पिक्चर आपके दुल्हन पिया के रिलीज, जो रिलीज में पहला है कि वो ओवरऑल पहला पिक्चर है? नहीं, वो रिलीज में पहला फिल्म है। और अब पहला फिल्म कौन सी जेमे आप? पहला फिल्म है मोर गवन। अच्छा, जो गवन और एमे आप जो अभी शूट करत हो, कतना आपके कॉन्फिडेंट बिल्डअप होए पहले और अभी में, कैसे महसूस करते हो आप? पहली बार जब मैं गवन फिल्म शूट करे बर गे रहेंव तो मोला एक्टिंग के नहीं पता रहिस हे कि एक्टिंग का होथे, कि हाँ, ये ऐसे नहीं है कि मैं काम नहीं करे रहेंव, एल्बम में काम कर चुके रहेंव, लेकिन जब गवन में गे हंव तो बेसिक नॉलेज मोला मिलिस हे कि का होथे, कैसे काम करथे, डायलॉग डिलीवरी कैसे है, डायलॉग कैसे याद करना है, कैसे रिएक्शन देना है, वो चीज़ मोला गवन में पता चलिस हे। और ओकर बाद मैं एक फिल्म करे हूँ दुल्हन पिया की, जो रिलीज होइस हे, ओमे भी मोला बहुत कुछ सीखे बर मिलिस हे कि एक जो ग्राफ होथे, बोले के टोन होथे, कब तोला हाई पिच में बोलना है, लो पिच में बोलना है, कैसे, कौन से तरीका से, कौन से मूड में बोलना है, ओमे भी मोला बहुत कुछ सीखे बर मिलिस हे। ओकर बाद वैदेही, वैदेही में भी मनीष मानिकपुरी सर, सागर पंडा सर और पूरन कीरी सर, सबके बहुत ज़्यादा सहयोग रहिस हे, ओमे भी बहुत कुछ सीखे हंव। अब ये फिल्म है जो एमे भी मैं सीखत हंव, थोड़ा यूनिक कैरेक्टर आप मन ला देखे बर मिली मोला, काबर कि दुल्हन पिया की में बहुत ज़्यादा सैड सीन रहिस हे मोर, जब देखो तब रोना गाना रहिस हे। गवन में मोर स्कूल चुलबुला कैरेक्टर दिखी, वैदेही में थोड़ा बोल सकते हो आप, थोड़ा पागल, प्यार बर पागलपंती वो कैरेक्टर देखे बर मिली। एमे है कि एकदम मतलब शहरिया है, लेकिन धीरे धीरे जब शादी हो जाथे तो अपन पति के हिसाब से ढलथे, वो चीज आप मन ला एमे देखे बर मिली। अच्छा, हमन देखत हन कि कुछ कुछ हीरोइन जो अभी आवत है वो सोशल मीडिया से होत आवत है, मतलब पहले ओमन ला प्रसिद्धि मिल चुके रहथे, फिल्म में आथे, लेकिन फिल्म में ओमन हिट नहीं हो पाए, का वजह मानते हो आप मन? एकर लिए मैं का बोलव, अब बोल सकता हूँ कि जैसे अगर बड़े बैनर में काम मिलथे तो जाहिर सी बात है, अगर सोशल मीडिया में भी नहीं है तब भी ओला सोशल मीडिया में बहुत अच्छा लेवल मिल जाथे। अउ हमन भी काम करत आथन ना, वैसे मोला फील होथे कि बड़े बैनर या छोटे बैनर कोई मायने नहीं रखे। अगर एज अ आर्टिस्ट अगर आप मन काम करू तो हर कैरेक्टर आपके लिए बहुत अच्छा है। और मोला तो लगथे कि सोशल मीडिया है, जब फिल्म प्रमोशन बर है तो सोशल मीडिया बहुत ज़्यादा इम्पोर्टेंट है, लेकिन अगर एज एन एक्टर बोलबे ना तो मोला सोशल मीडिया से थोड़ा नाता टूटे टूटे लगथे, दूर रहिथंव मैं सोशल मीडिया से बहुत ज़्यादा। अच्छा, हर कोई के अपन जर्नी रथे, वो पहला सवाल रथे, मैं आखिरी में पूछता हूँ कि फिल्म लाइन में कैसे आपके आना होइस तेला? फिल्म लाइन में तो ऐसे कोई नहीं रहिस हे कि मैं फिल्म लाइन में आहूँ। मैं पहली न्यूज़ चैनल में एंकर रही हूँ। मोर सपना रहिस कि टीवी में मोला दिखना है करके। फिर मैं सोचेंव कि जो डेली रूटीन है न्यूज़ चैनल के कि सुबह जाओ शाम को आए, शिफ्टिंग में वहाँ काम चलथे, तो वहाँ मोला लगत रहिस कि मोर लाइफ खो गए थोड़ा से। और सांस्कृतिक के क्षेत्र में मोला शुरू से रुचि रहिस हे। जब मैं काम दो तीन एल्बम करेंव तब लगिस कि हाँ, मैं कर सकता हूँ, फैमिली के भी बहुत ज़्यादा सपोर्ट है। तो मैं सोचेंव टीवी में यहाँ दिखना है, ऊपर से अच्छा यहाँ मैं टीवी में दिखूँ, भले ही कम समय के लिए दिखूँ, लेकिन लोगों के दिल में तो राज करूँ। अच्छा, अभी कई फिल्म आई तो कई गीत, फिल्म चलत नहीं हमारे यहाँ आजकल, ये ट्रेड में चर्चा है कि फिल्म चल, आप मन का मानते हो कि पिक्चर अच्छा नहीं बने तेकर सेती नहीं चले कि ऑडियंस की गलती है? नहीं, एमे मतलब बोल सकते कि ओवरऑल सबके गलती है। कभी फिल्म अच्छा बनथे तो ओकर प्रमोशन नहीं हो पाए, लोगों तक नहीं पहुंच पाए, और जब फिल्म के प्रमोशन जब होथे तो लोग अगर देखे बर भी आथे तो कहीं ना कहीं बोल सकत हो कि ओकर मन के जैसे ओमन सोच के आए रहिथे वैसे नहीं मिले, तो बहुत सारा चीज़ है। और एक हमन एज एन आर्टिस्ट कि लोग तक प्रमोशन बर नहीं पहुंच पान, वो सबसे बड़े गलती है। जब तक हमन जाके प्रमोशन नहीं करबो तब तक लोग हमन ला नहीं चिन्ही और नहीं हमन ला ओकर फिल्म के नाम पता होही। काबर कि मैं दो तीन लोग से बैठ के बात करेंव तो ओमन बतावत रहिस कि छत्तीसगढ़ एक ऐसे स्टेट है जहाँ सबसे ज़्यादा पैसा कमा के देथे। हिंदी फिल्म के बात करें, बॉलीवुड या तमिल कहीं के भी हो, लेकिन वही अगर छत्तीसगढ़ के फिल्म लगथे तो बिल्कुल भी रिकवरी नहीं होय। तो कहीं ना कहीं ये मैं बोल सकता हूँ कि प्रमोशन के ही हाथ है। अगर आप प्रमोशन अच्छा करत हो तो फिल्म जरूर लोग देखे बर आही। और वैसे कंटेंट भी बनाना जरूरी है जो लोग देखना पसंद